बेबे, बन गई रोटी? हाँ, बना दी। मैं न्यू कहूँ, मन्नै तेरे देवर का टिफिन पैक करना है। तू जो अपने घर का टिफिन लाई थी, वो दे दे ना मन्नै। ल्याऊँ। ला दे। किधर है मन्नै टिफिन? हाँ, वो धरया। पर इन अलमारी पे तो तारूँ क्यूकर? हे भगवान। यह पासबुक किसकी है? सविता देवी। दिसंबर, जनवरी, फरवरी। इसमें तो हर महीने रुपये भी जमा हो हैं, पर सविता देवी कौन है? ना घर में कदे नाम लिया जाता, और पासबुक घर में धरी। इसने तो कई बार लगा दी टिफिन ल्याण में। इस हिसाब से तो काल टिफिन पैक होगा उनका। मैं ही ल्याऊँ हूँ जाकर। सविता देवी आखिर है कौन? प्रिया। हाँ? मैंने तेरे ते टिफिन ल्याण की कही थी, वो भी 1 घंटा पहला। हाँ, यो रहा टिफिन, भूल गई थी मैं, तार दिया था, अलमारी पे था, पाया है कोनी। अच्छा, तू क्या कर रही थी भीतर इतनी देर की? कुछ ना, इब तो टिफिन तारा है अलमारी पे था, ले जाओ। ठीक है। अरे तो पेमेंट डाल तो दी, और कितनी डालनी भाई? कोई ना। सुनो के? ठीक है। किसका फोन आ रहा था? अच्छा, आप इस बात ने तो छोड़ो, मैं क्या कहूँ, प्रिया ने सविता का बेरा लाग गया। सविता का बेरा लाग गया? हाँ। क्या तो घर ने किसी ने जिक्र जाकर तो नहीं करया था उसका? घर ने क्यों जिक्र करेंगे उसका, उसके आगे? तो बाहर ना गई थी वा? ना, कित्ते बाहर ना गई वा। और वो भी बाहर किसने बेरा है, किसे बाहर के ने ना बेरा। तो फिर के इलाज हो इसका? इलाज के होवे? इलाज तो तम्मे सोचो, वो भी लको के भी तो तम्मे राख रहे हो। मेरे धोरै तो किमे इलाज कोनी इस बात का। इलाज ये कर सका हाँ। के रोला कर रख्या है? किमे रोला कोनी माँ। रोला ना कर रख्या माँ। तो? प्रिया ने सविता का बेरा लाग गया। सविता का बेरा लग गया? हाँ। हाँ। किसने बता दी? किसे ने ना बताई माँ, कुण बताओगा? अच्छी बात करन लाग रही तू। कोई ना, देख लेंगे, बेरा लागण दे, जिक्र ना करो तम। माँ, हम तो जिक्र कोनी करां, फिर उसने के बेरा सविता कौन है, के अर माँ, जिसा उसका स्वभाव है ना, वा पक्का बूझ जाएगी। अर सारा तै बूझ जाएगी कि सविता कौन है। बूझ जाएगी ना, उस टाइम बता देंगे, ठीक सै? कौन सै, के नहीं सै, इतना तम क्यों टेंशन ले रहे हो? अर मेरे तै पूछ लेगी वा, उन्ने कह दियो माँ ने पूछ ले, हमने कोनी बेरा। ठीक। तम जवाब यो दे दियो, कोई जरूरत कोनी तमने टेंशन करने की, मैं आप सुलट लूंगी। ठीक सै, सुलट लिए माँ, वो भी सुलटा था तू होएगी। बस तो फिर, तम क्यों सोच कर रहे हो फिर? माँ, सोच साची हो जाए है, जब म्हारे तै क्वेश्चन बूझ रही, तू घर ने ना होई तो? अरे ना, तन्ने के बेरा उस सविता का बेरा लग गया? मैं इनका टिफिन लेण जाऊं थी, मैंने उस तै न्यू कही थी, वो नया टिफिन तार के दे दे मन्ने। अर मैंने जब सुनी थी, वा कहण लाग रही थी कि या सविता कौन है? आपे आप कहण लाग रही थी, कोई था? कोई ना था, मैं एकली ए थी कमरे में। माँ, एक बात बता, उसका नाम चढ़्या क्यूकर हो? कोई ना, टेंशन ना करो, मैं आप सुलट लूंगी, ठीक सै ना? जा काम कर ले। ठीक सै। हाँ। जा कर ले काम। खामखा की सोच लेने की जरूरत कोनी सै ना, और किसी का जिक्र ना करिए, कदे आ रही है, नूरी ना का जिक्र कर दे, आ रही है, ठीक सै ना? मैं तो किसी का जिक्र कोनी करता, मैं तो ये लिकड़ जाऊँ सूं। हाँ, अपना गाड़ी आई रे, मैं लिकड़्या। बस तो संभाल ले जा। के करण आया था तू ऊपर? के करणा था माँ? फोन आ रहा था पेमेंट खातर, वा डाली सै। और के करणा था ऊपर? तो ऊपर आके घणे पीसे हुए हैं के उसमें? बेल्या बदली करूँ था पीसे, मन्ने तो उनका बेरा भी कोनी के हो सै वो फोना में। नीचे वाईफाई की रेंज कट जा सै, ज्यादा ऊपर आया था मैं तो। ठीक सै, जा काम कर ले, और फजूली बातां का ध्यान ना दियो, जाके ना गाड़ी संभाल ले अपनी ने। जाऊँ, सारे मेरे सर पर चढ़ाई। ले जिए। ले जाऊंगा। जाऊंगा। आपका दिमाग मेरा भी खराब करा, आपका भी राखे सै। के बने रहा इनका है? प्रिया। हाँ माँ। के करे है बेटा? बस कुछ ना, काम धाम निपटा के बैठी थी, के हो गया? मैं न्यू कहूँ थी, तेरी पुराणी साड़ी पड़ी हो दो चार एक, वो दे मन्ने तू। थम साड़ियां का के करोगे, थम बांधो ना और किमे ना। बेटा, अपणे एक नौकराणी थी सविता, अर उसते दे के आणी है मन्ने। अच्छा, मतलब कोई सविता नाम की लुगाई अपणे नौकर थी घर में? हाँ बेटा। अच्छा। के बात, सोच में पड़ गई लाडो? ना, मैं तो हूँ माँ, हूँ सोच रही थी। कोई ना, मैं दे दूंगी साड़ी। हैं दो चार जो मैं कोन्या पहरती, वे ले जियो थम। हाँ, जरूर दे दिए। और इसी दिए बेटा जो पैर भी ले अगली। माँ, इसी ए दूंगी, आपने बेरा है, साड़ी तो मैं सारी बढ़िया ले आऊँ हूँ। हाँ। कपड़ा भी सबका बढ़िया रहे। कोई ना, मैं दे दूंगी आपने। एक आधा सूट हो तो सूट भी दे दिए। माँ, सूट तो बिना सिमे धरे हैं, थमने बेरा सूट मैं कदे पहरती तो हाथ कोन्या, साड़ी तो पा जाएंगी। बेटी, बिना सिमे तो रहण दे, मैं मेरे दे आऊंगी एक आधा, ठीक सै ना? ठीक है माँ। मन्ने सब्जी बता दे बेटा, के काटूं? ना माँ, हम आप बना लेंगे, आप परेशान ना हो। ना, सब्जी तो मैं काट दूंगी बैठी बैठी बेटा, तो थम सारे दिन ना लागी रहो सो, कोई बात ना है। यो तो मेरा घणा शक और बढ़ गया। अगर सविता नाम की लुगाई इस घर में नौकर थी, तो उसका इसा के ताल्लुकात है कि इब भी हर महीने उसके खाते में रुपये जा हैं। जिसने काम छोड़ दिया, उसका तो सारे ताल्लुकात उहाँ खत्म हो जाए। किमे ना किमे रोल है पक्का। ये सब मेरे तै कुछ ना कुछ लको रहे हैं। टिंगर बेरा कोनी कड़े लिकड़ जा सुबेरे सुबेरे। मेरा कोड बा होगा, मैं भी लेट होण लाग रहा हूँ। आजा, तेरी बाट सै। ऑफिस में ना गया तू आज? मैं तेरी बाट में बैठा हूँ, आजा। बेरा ना तू आँख चढ़ाए बैठा, क्यूकर बैठा है? के बात सै? बताऊंगा, अक ओड़े बता दूं तन्ने सारी बात है। बता। फिर ये ना उस बात का बेरा पाट गया है। किस बात का? तू भी समझदार सै, अणसमझ ना बणे, समझ गया? कोई ना, फिर बेरा लग गया तो देख लेंगे। इस बात ने तू हैंडल करेगा, किस हिसाब से करेगा, बात तू देख लिए। कोई बात कोनी, थारे पे किमे बात कोनी आवेगी, मैं देख लूंगा। म्हारे पे बात आनी भी नहीं चाहिए। अरे समझा दी जब बूझ जा तो। ना, कोई बात कोनी, मैं समझा दूंगा, तुम बेकाम की टेंशन ना लो। ठीक सै। ठीक सै। और टाइम सिर पहुंच जाया करी, नौकरां छोड़ दे। ठीक सै। तेरी बाट देख के भरया था। ठीक सै। वाह। पासबुक कित सै? कौन सी पासबुक? जो तन्ने पाई है। अच्छा, सविता नाम की? हाँ। पासबुक तो मेरे धोरे है, पर सविता कौन है? तू इतना ध्यान ना दे के अपना काम कर ले, तो फायदे में नहीं रह जाए। माँ नू बतावै थी कि सविता इस घर की पुरानी नौकरानी थी अर वा इब उरे तै जा चुकी। लेकिन एक बात बताओ, अगर वा इस घर की नौकरानी थी, तो इब तक उस गैल ताल्लुकात क्यों हैं? मतलब, उस पासबुक में मैंने देखी कि हर महीने रुपया जमा कराने की एंट्री है, क्यों? तू इतना दिमाग क्यां तै लगा रही है? तू अपना घर का काम कर ले ना। दिमाग क्यों ना लगाऊं? मेरे कमरे में पासबुक पाई है, कदे सविता नाम की किसी लुगाई का मेरे आगे जिक्र ना होया। और अगर नौकरानी भी थी, उससे थारा इतना मन मिल रहा है, तो वो ब्याह में भी ना आई। एक पासबुक ए तो मिली है तन्ने घर में, बम थोड़ी मिल्या है। इतनी सीआईडी करने लग रही तू। जायज बात है आपकी कि एक पासबुक ही मिली है और मैं क्यों इतनी सीआईडी करूं, पर जै मारे कर रही हूँ क्योंकि हर महीने उस खाते में रुपये जा हैं, तो इसका मतलब तो कोई ना कोई गहरा ताल्लुकात है उससे थारा। म्हारा चाहे किमे ताल्लुकात हो, तू तो अपना सुख तै रह ना। मैं सुख तै किस तरह रहूंगी, आप बताओ। पहले तो नू बताओ, मन्ने उस खाते में रुपये गिरवावै कौन है? आप, माँ, आमीन, पूजा, कौन गिरवावै है? मैं तेरे तै 70 बर एक चीज समझा चुका, तू अपना घर का काम कर और घर तै ही सीमित रह। बाहर के काम मैं देखूं, किस तरह रुपये देने हैं और किस तरह काम करना है। तो अगर वो बाहर की है तो हर महीने रुपये क्यों दो हो? कर्जदार है कोई? तू तो बेकाम नै सिर पर चढ़ती आवै है, तेरे एक बार की समझ में कोनी आंदी के कहना लाग रहा हूं मैं। पूजा। हाँ? पूजा, ले, ये तेरा वेट गेनर आ गया। मंगवा दिया? इतने दिन की कहन लाग रही थी, तन्ने भी मंगवाया है। फिर भी टाइम तो लाग्या करे डिलीवरी में, 2-3 दिन तो लाग ए जा हैं। ठीक है। अच्छा, मैं नू कहूँ थी, वो इब मेरे धोरे पीसे सै कोन्या, तो मैंने तो वो बाहर चाची सरोज खड़ी थी, उस पे लेके दिए हैं, तो तू दे दिए उन्हें। ठीक सै, मैं दे दूंगी। कितने रुपये देणे हैं उसतै? 2500 दे दिए। अच्छा, यो लेणा क्यूकर है, न्यू और बता दे। देख, मैं तो तन्नै बताऊंगी तो ढंग तै नहीं समझा पाऊंगी। स्क्रीन के ऊपर जो नंबर है ना, इस नंबर पर कॉल कर लिए और वो तन्नै ढंग तै समझा देंगे, तन्नै किस तरह लेणा है, किस तरह नहीं, कितनी क्वांटिटी में लेणा है, और जितना तन्नै वेट गेन करना है उतना उन तै बता दिए, वे उस हिसाब से तेरा डाइट चार्ट बना देंगे। ठीक है, मैं इस नंबर पे फोन करके बूझ लूंगी। अच्छा, न्यू बता, जै यो दोबारा ऑर्डर करना पड़े तो भी उसे नंबर पे फोन करके ऑर्डर करना है? हाँ, उसे नंबर पे फोन करके ऑर्डर करिए। ठीक है। हाय, ये तो वही सै जो तन्ने लिया था बेटा। हाँ माँ। फिर मन्ने भी कही थी, मेरे खातर मंगा दे। माँ, यो तो प्योर रिवैम का बेब बूस्ट है, जिसते वेट गेन हो है, वजन बढ़े है, और यो प्योर रिवैम का बेब लॉस है, जिसते वेट कम हो है, हाँ। जो मैंने थारे खातर मंगवाया है। यो चाहिए था बेटा मन्ने तो। अच्छा, नू बताओ ना, के तो खाणा है और के छोड़ना सै, क्यूकर लेणी सै? माँ, मैं नहीं बता सकती ये चीज़ भी। पूजा, इस नंबर पर तू ए फोन करके पूछ लिए बेबे, क्योंकि नू है माँ, वेट गेन करण नै तो आपां किम्मे हो भी खा ल्यां, चावल भी, रोटी भी, दबा के खाणा पड़े है सारी चीजें, लेकिन वेट लॉस करण खातर तो थोड़ी बहुत डाइट करनी पड़ेगी, ये तो आप भी मानो, और साथ में एक्सरसाइज भी करनी पड़ेगी, तो वो सब चीजें फोन पर बता देंगे। पूजा, तू माँ खातर भी बूझ लिए। ठीक है माँ, मैं बूझ दूंगी। अर वो भी इसके कोई नुकसान तो है नहीं। इब तू प्रिया ने देख ले, एकदम तै इसने कितना वेट गेन करया है और फिर भी इसके कोई साइड इफेक्ट नहीं होए। अर एक बात बता यार, जब ये पूरे नेचुरल प्रोडक्ट है तो नुकसान क्यों करेंगे? हाँ, या बात तो है। ले पकड़। ठीक है बेटा। अच्छा पूजा, मन्ने जरूर बता दिए, कदे भूल हाँ माँ, मैं बता दूंगी। हाँ, क्यूकर खाणा है, क्यूकर अर भाई, तमने भी, थारे में तै भी किसी ने ऑर्डर करना हो तो स्क्रीन पे नंबर है, उस पर कॉल करो और अपना ऑर्डर करो। मंगवा लो, आपके घर आ जाएगा। हाँ, हाँ, मैं काल मिल के चले जाऊंगा, कोई दिक्कत कोनी किमे, कोई बात कोनी ना। सांझ नै आया जागा, और तो काम भी तो है ऑफिस के। हाँ, कोई ना, मैं काल फेट जाऊंगा। ठीक। हाँ। किसका फोन था? किसे का कोनी था। किसे का कोनी था? फिर आपे आप बैंड था, मैं काल मिल के जाऊंगा, ध्यान रखिए अपना। वो तो ऑफिस में तो मेरे के अलावा छोरी काम करया करे ना, उसका फोन था, उसकी तबीयत खराब हो रही थी। तो तन्ने कौन सी एमबीबीएस कर राखी है, तू इलाज करेगा उसका? हकीम वाली कौन सी बात होगी इसमें? आदमी तो बैठे उठे तो कम से कम बूझ भी ले, या कोई बात थोड़ी होया करे। हाँ, तो या बात तो तेरी ठीक सै, पर मन्ने नू बता, तन्ने 2 दिन हो गए ऑफिस में जाए, के बात है, कित के रूट काट राखे हैं? किते कोनी, अपना काम सिर जाऊँ और काम सिर आऊँ, कोई मतलब फालतूगिरी में थोड़ी हांडूं मैं यार, किसी बात करे है। मैं तो समझ तै बाहर हो लिया छोरा तू। भाई, तू तेरे बल चाल, मैं मेरे बल चालूं हूँ। तो घर कानी लखा ले किमे बात नै, तन्ने नू बेरा है ने। तो घर कानी के कोनी लखांदा बता, सारे काम टाइम पै करण लाग रहा, कोई दुख पा रहे हो? मन्ने तेरे तै नू कही थी, प्लाट लेना है, आज तेरा बात नहीं काम, कान्ना पर के टाल दी वा बात। तेरे प्लाटां ने खा लिया मैं तो। 24 घंटे प्लाट, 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 प्लाट। इन प्लाटां तै न्यारा किमे और भी देख ले। भाई, जमीन बद्दी हो है, ठीक सै, जितनी लेवो ना उतनी थोड़ी, समझ गया? चाहे किल्ला किल्ला ले ले। तेरे घर मगज तो क्यूकर मारूं मैं, ठीक है, कोई बात नहीं। एक प्लाट और देख के आया हूँ। 8.5 लाख रुपये मांगे उसके। फिर? अगला का फंस रही है। फंस रही है। समझ गया? किमे मैं कर दूंगा रुपये, किमे तू कर दिए। मेरी पेमेंट खुद उलझी खड़ी है यार, रोला भी तो यो सै। तेरी तो आए भी ना उलझे है, कुआ नू भी काज पेमेंट आ रही है। इब कोई मांग ले ना, टीम मेरे पसंद कोनी भाई। सब तै बड़ा धर्मात्मा है तू है, तन्ने धर्म खाता खोल राख्या सै, आओ और रुपये ले जाओ, थारा जी करे दे जियो। ये तो के करना सै, लेना सै, कोनी लेना, अगला भी ना ले ली, के बात होगी, अगला ने किमे सै भी दे दे, बैठ ले अगला ने, तेरे समझ में आ री हो तो बता। प्लाट तो समझ में आ रहा सै, ऑन रोड सै रे, अगला का फंस रही है, 8.5 लाख रुपये मिलना आ रहा है, नहीं 50 लाख में कोनी मिला है। कोई ना, ले ले फिर, नाटी किसने तेरे पे? मैं तो लेऊंगा। हाँ, ले ले फिर, मन्ने के नाटी सै काका, तू मेरे सिर पर क्या चढ़ रहा है? तो मैं तन्ने समझाऊं हूँ। अड़े खड़्या रह, चाल भी कित ओड़। मतलब मेरा खड़्या रहने तै एलर्जी है तन्ने? काम पर कोनी गया तू आज? पहले तो नू बता, तेरे दिमाग का स्क्रू ढीला हो लिया ये। क्यों? टाइम देखे के हो रहा है? क्या हो रहा है? देख, दिखा, 4:30 बज रहे सै। कौन सा काम था ऑफिस में इबे? ठीक है बात। बेरा कोन्या, दिमाग कड़े रहे। आजा भीतर ने, अड़े के करे बैठा? आऊं सूं, चाल, 5 मिनट में आया। ऐसे नोर लिए ये तेरे गेल गेल आने लाग रहा। कोई ना, ले आऊंगा अपना। रोक्सी, आजा। माँ। हाँ। के बणाऊं? दाल बनाओ बेटा। मैं न्यू कहूँ था, मन्नै आर्यन पर शक सै, वो सविता तै बात करे है। पागल हो गए के तम धणी बीर? न्यू नै तो पूजा है, वा न्यू कह प्रिया नै उसका शक हो गया। तू सै, तू ही छोरा पे शक करण लाग गया। के बेरा किस तै बात करता होगा? ये बैठा बाहर बात करण आ रहा था और मन्नै जाके न्यू बूझी नै, मखा किसका फोन आ रहा है? बोले, ऑफिस में तै फोन आ रहा है। फिर आ भी रहा हो, के बेरा? माँ, यो बातां नै टाले सै। ठीक है, एक बात बता, प्रिया नै इस बात का बेरा पाट्या है, उसनै किमे न किमे तो सबूत मिल्या होगा, जद्दे उसनै जिक्रा करया, देख्या होगा इसका। उसनै इसा के सबूत मिल गया भाई, घर तै बाहर वा जांदी ना, घर में इसी कोई चीज कोनी जो उसनै सबूत मिल गया होगा। कै तो आर्यन का फोन चेक करया है उसनै, अर कै और किमे पाया है घर में, नहीं किसी में। आर्यन का फोन बेशक चेक कर ल्यो, आर्यन का के मतलब सै? तो माँ, प्रिया पागल कोन्या, डेढ़ स्याणी सै अपणे तै। वा तो नाम ले कोनी, तोते की तरियां समझा दी है मन्नै। ना शक हो ना तो तम करवा दियो शक, ठीक सै? ठीक सै माँ। अर वा घरां जाण की कह सै या प्रिया, जा आण दे। तो घरां तो जा आवैगी, कोई बात कोनी, फिर आर्यन नै समझा दिए सुथरी ढाल। समझा राख्या है, आर्यन भतेरा समझदार सै, गलती ना करे वो छोरा। सारी गलती ए वो करेगा, आखिर में देख लिए बेरा पाटा जद। देखी जागी, वो टाइम आण दे पहले, पहले दिमाग खराब करने की जरूरत कोनी मेरा। हाँ, तन्नै तो आंख मीच के विश्वास कर राख्या उसके ऊपर। करूंगी क्यां तै कोनी, ओड कोड मेरे हाथां में तो होया है। और मेरे पे इतना विश्वास करा है तो ज्यादा रे। ठीक सै माँ, तू के मेरी बात नै ऊपर आण दे है, तो राम नै ऊपर ना आण दे, मैं तो फिर भी तेरा बेटा हूँ। ये फजूली बात तो दे छोड़, ठीक सै, राम नै कोनी आण दे, फलाणा नै कोनी आण दे, सारा मेरे ऊपर धर दो तम तो सारी बात है। और अपना काम धंधा देख ले जाके नै। माँ, मैं तन्नै ठीक कहूँ, किसी पे आंख मीच के विश्वास नहीं करना चाहिए। कोई ना, मैं कहण लाग रही बेटा, ठीक सै, वो टाइम आण दे, वो भी देख लेंगे। ठीक सै। खामखा भड़के जाओ और मेरा दिमाग में बिठा दो तम फजूली बात है। आर्यन। हाँ माँ। के करे बेटा? किमे ना, बस बैठे हों आराम तै अपणा। मैं न्यू कहूँ थी, बहू नै लिया जाके। माँ, आ जाएगी अपणा आप, गई भी तो थी बस में। बेटा, मैं न्यू कोनी कहंदी उनके घर तै लिया, अड्डा पै तै लिया, सौ ढाल के आदमी फेटैं हैं, सांझ हो रही सै। सौ ढाल के के माँ, बालक थोड़ी है वा। तेरे तै कह दी ना, जाके लिया, खड़ा हो ले, जराबाजी करे सै मेरे गेल। तू भी माँ सारी हाण सिर पर चढ़ी रहे। हाँ, न्यू कह दी तो ले सिर पर चढ़ गई, हैं? यो थोड़ा काम बताया सै, कदे काम बताऊं तेरे तै? देख्या है ना, जा बेटा लिया भाज के, बस इब राजी होके बोल दिया। ठीक सै, देखो, जाओ। पर अंगड़ाई तोड़े सै आंख मीच मीच के ना। जा बेटा, लिया। रात में 2 बजे किसका फोन बाजे? हेलो, कौन? सुणो के? सुणो के? आपके फोन पर फोन आया है कोई 2 बजे। तन्नै के जरूरत थी फोन ठाण की? तन्नै के जरूरत थी मतलब? और? 2 बजे थारा फोन बाज्या घर में, फोन कोई लुगाई बोल रही थी और उसने मेरे तै या बात कही कि घर में सब ठीक है। जब मैंने उस तै पूछी कौन, तो उसने फोन काट दिया। किसे का फोन कोनी था, कोई कॉल डाइवर्ट होगी होगी। इतनी तो मन्ने भी नॉलेज है, कॉल डाइवर्ट हो ना तो फोन ना काट्या करे, वो फोन कंटिन्यू चलता ही रहे है। लेकिन जब मैंने उस तै पूछी कौन, तो उसने तुरंत फोन काट दिया। अरे मंदबुद्धि, नेटवर्क इशू भी हो सकै है, रात नै पड़ के सो जा नै। नेटवर्क इशू तै फोन आया करे? कई बार लाइन मिल जाए अलग। थम पक्का मेरे तै कुछ ना कुछ लको रहे हो। किमे कोनी लको रहा मैं, तू सो जा। के बात, छो क्यों आ रहा थमने इतना? छो कोनी आ रहा, इतना सोचेगी दिमाग की नस पाट जाएंगी ये। दिमाग की नस तो भी पाड़ के छोड़ोगे थम, दिख गए मन्ने ढंग। जो इस घर में होण लाग रहा है ना, वो सारी समझण लाग रही हूँ मैं। तेरे तो बेखामखा शक हो रहा है, आगी समझ में, के समझण लाग रही है तू? वो शक भी थमने कर रखा है। लोट जा अपणा आराम तै। अरे ले, फोन देख ले, मिला के देख ले किसका नंबर है, किसका नहीं। फोन स्विच ऑफ आवे इब। पाछा देख लिए, फोन स्विच ऑफ आवे इब। पड़ जा आराम तै, अर सो जाण दिया कर मन्ने भी। सवेरे काम पर जाणा हो, तम तो। सो जाओ अपना पड़क पड़कन दिन में भी। लोट जा आराम ते। प्रिया, क्या सोचण लाग गई थी तू? ना, कुछ ना पूजा। ना प्रिया, मैं तन्नै कई दिन तै ना देखण लाग रही हूँ, तू अजीब अजीब सी रहण लाग गई, मतलब तेरा ध्यान ही कोनी, बेरा ना कित खुई रह है तू। पूजा, तू तो इस घर में मेरे तै भी 1-1.5 साल पहले आ गई थी, तू ना जानती है सविता नाम की लुगाई कौन है? देख प्रिया, मैं तो तन्नै न्यू कहूंगी, इतनी गहराई में जाण की जरूरत ना है। ज्यूकर चाल रहा है ना इस घर में, न्यूए चाल लेण दे, ठीक है? मेरे भी शुरू शुरू में न्यूए, ज्यूकर तू कर रही है, मैं भी न्यूए करया करती तेरे की तरिया। पर बाद में मैंने जिक्रा ठाणा बंद कर रख्या है सबके आगे, और तू भी बंद कर दे, फायदे में रहेगी। ना पूजा, क्यों बंद कर दे? अगर उसके गैल कोई रिश्ता है, कोई संबंध है, तो बताते क्यों ना? तो बताई तो थी माँ ने तेरे तै, काम करया करती वा अपने घरां। तू मन्नै न्यू बता दे, तन्नै इसा के देख लिया जो तू उसके बारे में पूछ रही है? पूजा, मैं तेरे तै बता तो दूं, पर तेरा जेठ साफ नाट्या है। जो चीज़ मन्नै उसके बारे में मिली है ना, उस चीज़ के बारे में मैं घर में किसे तै कुछ ना बताऊं। प्रिया, तू मेरे पे भरोसा करके देख, मैं तेरी भाण जिसी हूँ, और वो भी या बात कित्ते ना जावे, तेरे मेरे बीच में ही रहेगी। पूजा, मन्नै मेरे कमरे में अलमारी पे पासबुक पाई एक, बैंक पासबुक। हाँ, और उस पासबुक में सबसे बड़ी बात या कि हर महीने उसमें रुपये जमा हो हैं। तो इसलिए पूछना चाहूँ मैं सिर्फ कि अगर हर महीने उसमें रुपये जाण लाग रहे, तो इसका मतलब तो किसी सविता नाम की लुगाई तै इनका इब भी रिश्ता है। फिर ये बताते क्यों ना? अगर वा इस घर की मेंबर है, तो म्हारे तै क्यों लको रहे हैं? तू बता। प्रिया, प्रिया, तन्नै तो या बात बता के मैं ही दुविधा में गेर दी। तो तू सोच फिर, मेरे पे के बीत रही होगी, जबकि वा चीज़ मेरे कमरे में पाई है। और आर्यन ने के कही? कुछ नहीं, उसने यही बात कही थी कि इस पासबुक के बारे में घर ने किसे ने कुछ नहीं बेरा लागना चाहिए, पर मन्नै भरोसा करके तेरे तै बता दी या बात, तू किसे आगे जिक्र ना करिए। ना, मैं कोनी करूँ जिक्र, ना मैं तेरा भरोसा तोड़ूँ। और जित तक होवेगी ना, मैं तेरा साथ दूंगी प्रिया, पर तू या बात और किसे आगे मत कहिए। ठीक है। खासकर तो माँ आगे मत कहिए। माँ, ए माँ, नू के करे है? बैठी हो ले नै। चमका दी, सो जा। तू सोए जा आराम तै। अरे सारे दब्बे ओड़ राज खुलण लाग रहे हैं, तू सुत्ती रह। राज खुलण लाग रहे हैं? के राज खुल गया? सविता का, तन्नै के बेरा कोन्या, इतने दिन हो लिए। सविता का? किसने खोल दिया? नू तो बता दे। तन्नै बेरा है, प्रिया नै सविता का बेरा क्यूकर लग गया है? क्यूकर लग गया? प्रिया के कमरे में उसने पासबुक पाई है। पासबुक? हाँ। उसके आड़े के करे है पासबुक? और उसमें सविता तै आए महीने पैसे ट्रांसफर होवे हैं, जो जेठ जी करे है। हाँ, वा तो जांदी न्यू कह के गई थी, अक तू मेरी ओड़ का मर गया और मैं तेरी ओड़ की मर गई, भूल जाइए मन्नै। अर यो रुपये गिरवावै सै उसमें। या तो सच में टेंशन की बात होगी। और उन्हें मैं देखूंगी आर्यन ने, कित तै लको रखी ये बात। और कितने दिन तक करवावै है? टेंशन की बात तो शुरू तै ही हो रही है माँ, बस तन्नै लिए कोनी। मैं कहण लाग रही थी ना, प्रिया न्यू आराम तै बैठण आळा में ना है, वा इस बात के भेद खोल कर रहवेगी। मन्नै ना बेरा था इतनी 420 सै या बहू, मैं तो सोचूं थी न्यू दब जाएगी बात। मन्नै के बेरा फिर यो म्हारे घर में बैठ के न यो रिंगट भी तो कुएं खोद रहा है। प्रिया है माँ, वा पूजा ना है, जो बात नै तू न्यूए दाब देगी कह के। ठीक सै? ठीक है। इब तू देख लिए, तन्नै के करणा है। के करणा के है? आर्यन तै करूंगी बात कि तू या बात क्यां तै छुपाई भाई, और के है तरीका यो तेरा? अरे माँ, और तो और वो रुपये भी पुचावै है आए महीने। हाय पूजा, एक बात समझ कोनी आंदी, तनखा तो सारी मन्नै दे दे सै, फिर रुपये कित्ते भेजे है? इसका मतलब उसनै तनखा फालतू मिले सै और आपणे थोड़ी बता राखी सै। या ये बात हो सकै है माँ। और के, नहीं तो रुपये कित्ते देगा वो? इब इस बात का बेरा तो उस तै बात करे तै ही लागेगा। तू बात कर माँ जेठ जी तै। ठीक सै। बूझ। कर लूंगी। ठीक है। बात। मेरा काम था तेरे तै बताण का, मैंने बता दी। तन्नै काम सुलटा लिया सारा? सुलटा लिया माँ, मैं लोटूं मेरे कमरे में जाकर, तू भी सो जा। ठीक सै बेटा। ठीक। हाँ। भाभी। हाँ निखिल। यो जिस औरत की तन्नै पासबुक दी थी ना, यो उसका एड्रेस है। पक्का यो ही एड्रेस है? हाँ, हाँ, यो ही है, मैंने बैंक से अच्छी तरह से डिटेल ले ली। चल ठीक है निखिल, तू किसे आगे जिक्र ना करिए कि मैंने तेरे तै कोई पासबुक दी थी, एड्रेस निकलवाया है। ठीक है भाभी। इतना बड़ा धोखा म्हारे गेल है। चाची बस। आ जाओ माँ, डर क्यों रहे हो आप? घर है आपका, चलो। ना। के बात चाची, शर्म तो ना आई थोड़ी बहुत भी? तम सब तो नू हैरान हो रहे होगे, मैं इन तै कित मिल ली, क्यों इन्नै घर नै ले आई, है ना? सही बात सै तो, के गलत सोचां हां? मन्नै घर नै इनकी बैंक पासबुक पाई थी, जिस खातर थाम इबार इनकै थप्पड़ मारण लाग रहे थे। वा बैंक पासबुक मैंने बैंक में भेजी थी, सिर्फ या डिटेल निकलवाण नै कि इसमें तै जो हर महीने पीसे लिकड़े हैं, वो एड्रेस कित का है। बस चली गई मैं उस एड्रेस पे, और उड़ै जाए बाद जो मन्नै बेरा लग गया। आंटी, आंटी जी। हाँ, कौन बेबे? पिछाणी कोनी। आपका नाम सविता है? हाँ, सविता है। आंटी, आर्यन के साथ आपका के रिश्ता है? आर्यन मेरा बेटा है, मैं उसकी माँ हूँ। माँ? हाँ। आंटी, मैं आर्यन की घरआली हूँ। उसकी घरआली? आंटी, आप रो मत। बेटी, सच्ची उसकी घरआली सै तू? हाँ आंटी, और मन्नै एक बात बताओ, आप उनकी माँ किस तरह हो सको? मेरी सासू तो म्हारे घर नै है। ना बेटी, मैं आर्यन की माँ सूं, अर मैं तो उसनै घर तै कढ़वा दी थी। छोटा मेरा बेटा खोस लिया था, थोड़ा बड्डा होया आर्यन मेरे धोरै आण लग गया था। पर शुरू तै कहाणी के है या बात के है, मेरे तै सारी बात बताओ तम। बेटी, बहुत बड्डी कहाणी सै, के बूझेगी? आर्यन का बापा नै दो ब्याह कर लिए थे, अर मैं छोटा हा नै लेके ना आर्यन नै मैं मेरे पीहर नै लागी थी। फेर के बेटी, वा छोटली ज्यादा चंट थी। मैं मेरे भाइयां कै चली गई, भाइयां नै भी काढ दी। मैं मेरा छोटा आर्यन नै लेके नै फेर उरै आगी। उरै आई तो बेरा लाग्या, उ छोटनी नै जमीन जायदाद सारा मकान अपणा नाम करवा लिया। अर तेरा बाबू जब तक मर लिया था बेटी। बेटी, मैं आर्यन का हिस्सा खोसणा ना चाहूँ थी, ज्या कारण मैं आर्यन नै उड़ै छोड़ आई थी। माँ, समझ गई मैं आपकी या बात, कि जब आप उस घर तै लिकड़े तो आपका बेटा छोटा सा था, अपने पैरां पर नहीं खड़ा था, वो अपनी माँ के लिए स्टैंड नहीं ले सका था, अर आपने भी वो मजबूर कर दिया था उड़ै रहण तै। पर ब्याह बाद तो वे अच्छी इनकम करण लाग गए, हालांकि वो सारा घर भी उनने के सहारे चाल रहा है। उस घर में कोई ना कमाता, सिर्फ वो अकेला माणस कमावै है। भाई तो वे मेरे तै बता सके थे, आप खातर स्टैंड ले सके थे। बेटी, इब वो न्यू सोच्या, जै तन्नै बेरा लाग गई ना कि इसका नाम कोई प्रॉपर्टी नहीं है, तो कदे तू उसनै छोड़ ना दे। ना माँ जी, या तो बहुत गलत सोच है उनकी। मन्नै सिर्फ आर्यन चाहिए था, अर उननै माँ, तो मन्नै भी तो माँ तै ज्यादा लगाव होगा। के करूँगी मैं प्रॉपर्टी का? अर माँ जी, आप चालो उस घर में, वो घर आपका है, उस घर पर सिर्फ आपका हक है। ना बेटी, वा मन्नै मार देगी, वा मन्नै नहीं टिकण माँ जी, आपके बेटे बहू आपके साथ है, आप किसी बात करो, कौन मार देगा आपने? कोई कुछ नहीं कहेगा। तू बच के रहिए। अर तेरा नाम क्या है बेटी? माँ जी, मेरा नाम प्रिया है। प्रिया, प्रिया, तू बच के रहिए। कोई ना माँ जी, आप खड़े हो उरै तै, मेरे साथ चलो। चलो। बहुत खुशी हुई बेटी तेरे तै मिलके मन्नै। आप के सोचो थे, मन्नै इस बात का बेरा लाग जाएगा कि आपके नाम कोई जमीन जायदाद कोन्या, कोई प्रॉपर्टी कोन्या, तो मैं आपनै छोड़ के चली जाऊंगी। माँ रही आपके धोरै, माँ तै बड्डा धन के होवै, कुछ भी ना होता। प्रिया, मैं माँ नै मेरे धोरै राखूं तो तू साथ देगी मेरा? सोच समझ के जवाब दिए, अपणे धोरै कुछ ना बचेगा, ना घर, ना जमीन। मन्नै कुछ चाहिए भी ना, अपणे धोरै माँ रहणी चाहिए बस। आप इस घर में ना रहो इब। लूण मिर्च के भाव का तो इब इन्नै बेरा लागेगा, अकेली जमीन थोड़ी खाण नै दे देगी। प्रिया, बेटा माफ कर दे। सविता, माफ कर दे बेबे मन्नै, गलती हो ली पिछली, आगे ना होवे बेटी। ना, गलती नहीं, पाप करया यो थमने। और पापां की सजा तो भगवान ए दिया करै। बेटी, अनजाण में हुई सै। के बात, अमीन कितना प्यारा लागै थमने, थोड़ी भी शर्म ना आई? थमने माँ बेटे अलग कर दिए, और जबकि थाली पर तो थाली ल्याके थमने धरी है, ना कि म्हारी माँ नै। म्हारी माँ इस घर की पहली बहू थी, दूसरी बहू थम थे। हाँ बेटी, मैं आपे थोड़ी आई थी, ल्याया तो इसका बाबू था मन्नै। लेकिन वे न्यू कह के ना ल्याए अक तू आके इसका हक खोस लिए। शर्म आनी चाहिए थमने। काढी भी तो तन्नै थी ना मैं। माँ, बस, इब आपां कोनी रहवां। इसनै माफ मत करिए बेटी। मेरै तै सजा इसी दई सै इसनै। अर बेटी, मैं भूखी सूखी रह के ना अपणा मन्नै टाइम पास करया प्रिया। बस माँ। अर प्रिया, पाळे तो मन्नै बराबर सै बेटी, किमे धोखेबाजी कोनी करी बेटा मैं, बराबर राख्या मन्नै छोरा सारी बार, क्यां में भी कमी कोनी छोड़ी मन्नै। माँ की पूरी ममता दी है बेटी। बेटा, माफी मेरे बेटा नै मत खोस बेटा, मत जाओ छोड़ के ले, सोच के देख बेटा। बेटा मेरा सै, दूर हो जाइए बस। बेटा समझा नै प्रिया नै, तेरी माँ नै, आगे कोई गलती कोनी हो, सब किमे थारे हाथ में रहेगा। माँ, कर दे माफ। चाची नै हमेशा मेरे तै माँ का प्यार दिया है। बेटा, या माफ करण के लायक तो नहीं सै, फिर थम कहो सो ना, तो मैं कर दूंगी। अरे बेटा।